जेन गाना अपन लता मंगेशकर, बहुत बड़े, अभी तो खैर नहीं है दीदी हा, लेकिन वो वाले गाना जेन आप मन बतावत हव, दादाजी के लिखे हवे, आप मन ल हवे सुरता वो गाना हा? थोड़ा बहुत गुनगुनाओ ओकर मुखौटा, मुखड़ा वगैरह। एकदम थोड़ा सा याद है वो गाना के लाइन। छुट जाही अंगना दुहारी, छुटही भैया के दुआरी, छुटही बाबू के पिठैया, छुटही संगी संगवारी। इतना ही याद है मेरे को, उसके आगे मेरे को याद नहीं। बिहाव के सीजन चलत हवे, त एक बार गा दियो। मैं गाऊं त बिहाव नहीं होही लगथे मोला तो फिर। काबर? और मतलब फिर मोर गाना सुन के लगही, गाना ल मत बजाओ, आस्था गाय रहिस, कैसे गाय रहिस यार, अलकरहा लगत रहिस, वो गाना बोल दिस त। मोला दो लाइन याद है वो गाना के। हाँ। आ जा ना गोरी अब झन तरसा। आ जा ना गोरी अब झन तरसा, तन मन भींग जाए जहुरिया, तन मन भींग जाए जहुरिया, ऐसे झन मया बरसा। अच्छा, मैं लड़की हूँ ना, तो ऐसे झन तरसा बोलूँ ना वो। अच्छा, चलो, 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 बाय मिस्टेक हो गया। हाँ, ठीक है, अब मैं नहीं गाऊँ अब ते आगे। चलो, ठीक है, फिर आप मन के मर्जी।